लोग कहता लइके में दोष बा ऐसे तू आइबू त लइका खा कर सरी बाप कहता कि भौजी कहां इने ओने गुरतारी चलता कि खेला कोइलू कौन खास बाट होसना हवास तार देह कहां रहता तारा कुछ बुझाता आ कौना हालत में रहता रू कि खेला कोइलू कौन खास बाट होसना हवा कि तार आँखिया बताओ ताकि रात भर जागल बा कि तार हर आँखिया बताओ ताकि रात भर जागल बा कि ब्लाउज के बटन हने आइबो त देखता तो हनी वाला फीलिंग हमरो में लेकिन हम नहीं कर सकते हैं कि ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा एगो नीचे लागल बा कि खेला कोइलू कौन खा ताके होसना हवा खेला कोइलू कौन खा ताके होसना हवा ब्लाउज के बटन सुरवे भुला जाते हट तू घाई करब तब ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा एगो नीचे लागल बा ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा एगो नीचे लागल बा आवा आवा बताओ कौन कुताई बा हर बड़ में डेढ़ दो साल बाद समझ अच्छा ई सब तो याद तो हम के कौन मजा मिलता अच्छा प्यार है ना यही प्यार देखो ये होता है प्यार आप अगर हमको चुमा दीजिएगा ना तो लगेगा कि भाई लोग को ही मिल रहा है ना कि चुमा जब दोगी मजा करोगी तब बनोगी लड़कोजी वहीं से ना शुरुआत होगा रिमोट से थोड़े ना लगता होगा उसके लिए होना पड़ेगा लेकिन कहेगा हर बड़ में गड़बड़ खेला कोइलू भौजाई कह कौन बात के तना बताओ कतना जल्दबाजी में रहलू है कि वो ढंग से ना लगा पाइलू कहता कि हर बड़ में गड़बड़ खेला कोइलू भौजाई कौन बात के तना रोहिया पुताई हर बड़ में गड़बड़ खेला कोइलू भौजाई कि तार साड़ी के पलेट भी ओने भागल बा अरे इहो तो सरिया ले रहे तू काहे पतर को कि तार साड़ी के पलेट भी ओने भागल बा ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा एगो नीचे लागल बा ब्लाउज के बटन एगो
भौजी आँखिया के काजल लपटाइल बटगाल में कानवा के बाली खुल के फसल बटबाल में किया आँखिया के काजल लपटाइल बटगाल में कमवा के बाली फसल बटबाल यही से कि सतर वाले भाई लोग के भाई पागल अरे ब्लाउज के बटन का एगो रुकियो ब्लाउज के बटन एगो भागल नहीं खेलागल बा भागी तो मुंह में तोप दी एगो नीचे लागल बा ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा एगो नीचे लागल बा अखला कलू खास बात हो सुना अखला कलू खास बात हो सुना गिटार अखियां बजाओ ताकि रात भर जागल बा तार अखियां बजाओ ताकि रात भर जागल बा ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा एगो नीचे लागल बा ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा एगो नीचे लागल बा अच्छा लगाओ तो ताली बजा दीजिए।